नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर इस साल के एगो और बड़ा धमाका आ रहल बा आप सबके बीच में, जो कि टी सीरीज़ कंपनी से आई। बहुत दिन से आप लोग पूछत रहनी कि टी सीरीज़ वाला गाना के पोस्टर कब आई, त आ चुकल बा पोस्टर। गाना के नाम रखल गईल बा दिल दीवाना। जी हाँ, जौना के खेसारी लाल यादव जी और प्रियंका सिंह जी के आवाज़ में गावल गईल बा। इ गाना के म्यूजिक दिले बड़े आर एस शर्मा। पवन पांडे जी इ गाना के लिखले बड़े। वीडियो डायरेक्टर बड़े आशीष सत्यार्थी जी। और इ गाना के नाम दिल दीवाना बा। टी सीरीज़ के ऑफिशियल चैनल से इ आप लोगन के सुने की मिली। फिलहाल इ गाना के पोस्टर ही आयल बा, जैसे अगर टीजर आई चाहे और कुछ डिटेल आई आप सब खातिर लेके जरूर आ जाए। और जो बैकग्राउंड में शोर सुन रहल बानी ओकरा खातिर माफ़ी चाहतानी, लेकिन खबर जरूरी रही है चलते बना रहल बानी। बाकी इ गाना के रिलीज डेट ऐसे 2 तारीख बतावल जा रहल बा, लेकिन पोस्टर पर कुछ भी मेंशन ना बा। जैसे ही पोस्टर पर चाहे ऑफिशियली कुछ क्लियर हो जाए तब आप लोगन के बता दें। बाकी पवन पांडे जी बतैले बड़े कि 2 जून के इ गाना आप लोगन के बीच में फुल वीडियो के रूप में आ जाए। तो यह अपडेट रहे। अगर पसंद आए बता लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब कर दें। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।